भाभी, आपका पीर हूँ भाई का ब्याव में जार आई है, पर काई काई लेर आई है, हाल तक की दिखाया ही कोनी। ठेठ काल शाम की आयोड़ी है। मैं तो कणे की सोचूं, अबे ल्यार दिखाई, अबे ल्यार दिखाई, आ तो की कोनी दिखाया हाल तक। अरे, थारा भाभी को पीरिया तो एकदम कंगाल है, कंगाल है। बेंका पीर के मायने है काई देबा वास्ते जको लेर आई? भाई का ब्याव हो और चाहे की हो, की कोनी ल्याबाली। अरे माँ, पर जो भी हुओ, कम से कम आपां ने ल्यार दिखाणा तो चाहिए भाई, हैं? सासू बैठी है घर के मायने, ल्यार दिखाओ कोनी। और हिसाब हूँ तो आपां के भी सीख आणी चाहिए, बेस वेस की आणो तो चाहिए आपां के भी। हाँ, केवे तो तू सही है, हैं? चाहे कितना ही हड़का हुओ, कितना ही गरीब हुओ, कितना ही कंगाल हुओ, बेस बागा तो कराया ही हुला, सीख तो दी हुली, दिखाणो तो चाहिए बिना, हाल तक दिखाई कोनी है महारानी आपां ने। थोड़ी देर और देख ल्यां, खुद का मन नूं दिखा देवे तो ठीक है, नी तो पछे पूछणो ही पड़ी। मम्मी जी, मम्मी जी, ए सब म्हारी माँ भेज्या है पीर हूँ, म्हारे भाई का ब्याव का। एक बेस थाके, एक नणद बाईसा के और दो बेस म्हारे, और एक मायने मिठाई है। लो। ले, देख ले, तू केवे ही ना भाभी पीर हूँ काई ल्याई, भाई का ब्याव की काई सीख ल्याई। आ भी उठार लेर आई है, गिनती का एक एक बेस आया, एक थारे एक म्हारे, और सड़ियोड़ी इतनी सी मिठाई। हाँ। मैं तो पहले ही कियो तने, ए भिखारियां कन काई है ल्याबा वास्ते और काई है देबा वास्ते। अरे तो इका करम चोखा हा, जो आपां के ज्यान को घर मिल गो इन्ने, नी तो ले जावे कोण है यान की भिखारियां की बेटियां ने बहुआं बणार, कोई कोनी ले जावे। ए देख, ए पूर, ए ब्यावा का बेस ज्यान का पूर है, हैं? भाई, भाई, ले पकड़, थारे चाहिए तो, म्हारे तो कोई चाहिए ने, ले। थारे चाहिए ने तो तू राख ले भीख ने, मने तो कोनी चाहिए। नहीं, नहीं मम्मी जी, आ ब्याव की सीख है। इयान की सीख ने तो है ना, मैं इया उठार इया फेंक द्यां। अरे नणद बाईसा, इया बेस ने फेंको मत। हाँ बेटा, ई बेस ने फेंक मत। ए बेस आंगणा में पड़ी तो आपां के आंगणा को ही अपमान है। तुली लगा दे बेसां ने तो तुली। सही केवो थे, माचिस ल्यार तुली लगाण देणी चाहिए यान का बेस ने तो। मम्मी जी, म्हारे पीर वाला घणा मान सम्मान हूँ थाके वास्ते बेस भेज्या है। बेरा में पड़गो मान सम्मान, ऊपर हूँ पड़गा भाटा, हैं? यान का पूरां को काई करां मैं, यान का पूरां को? मैं तो म्हाके घर की नौकराणी ने, अठा तक के गली बुआरबा वाली आवे ना बारे, बिन्ने ही कोन देवां यान का पूर। और थे सीख के मायने म्हाके यान का बेस लेर आया हो। तो नी तो ही कदे कदे तो बेस आवे भोजाई के पीर हूँ है, वो एक ही ढंग को कोनी आवे। एक तो पेरो जिसे होणो चाहिए कम से कम। मैं तो आज तक कोनी पेरियो एका पीर को एक भी बेस। म्हारे घर में कोई जगह कोनी है पूरां वास्ते, फेंक दो बारे। अजी चिंटू बन्ना की मम्मी। कुण आयो है? कठीन हो? ताई जी आया है। हाँ जेठाणी जी, आजो, आजो। ओ, बठीन बैठा हो की? बैठो, बैठो, आओ। जी आया भाई, काई करो? बैठो, बैठो ताई जी। ओ ले, तू फेर आयगी पाछी? हैं? अबार 5 दिन पहली तो गी थाकी बेटी सासरे, इत्ती बेगी पाछी आयगी। अरे, मिलबा ने आई है वो जेठाणी जी, छोरी है, गी तो ही अबार, पर मैं कियो की कोनी आजा मिलबा वास्ते पाछी, जणा आयगी। पीर को मोह की ज्यादा ही है थांकी बेटी ने। अरे बीनणी, थांके तो भाई को ब्याव हो ने, भाई को ब्याव कर आया की? हाँ ताई जी, हुगो म्हारे भाई को ब्याव, मैं काल ही आयगी पाछी। देखो तो जेठाणी जी, ए देखो, भाई का ब्याव की सीख लेर आई है म्हाके वास्ते, ओ बेस लेर आई म्हारे वास्ते और एक नणद के वास्ते यान का। हैं? ए देखो, इत्ती सीक पाव आ डब्बा के मायने मिठाई लेर आई है इत्ती सीक। थे ही बताओ जेठाणी जी, ए यान का बेस कोई पेरबा का हुवे है? अरे भिखारियां ही कोनी पेरे आजकल का यान का बेस, जका म्हाके लेर आई है सीख में। अजी बाळिया, बेस तो हल्का ही दिखे है थोड़ा। तो पछे मैं तो केवूं थाने, थे केवो थाके बहू चोखी है, चोखी। अरे चोखी ने काई चाटां की है, कोई ढंग को पूर ल्यावे ने, कदी कोई ढंग की मिठाई ल्यावे ने, काई करां यान की चोखी बुआ को पछे। बीनणी का पीरिया घणा पैसा आला तो कोनी लाग्या मने, हल्का हल्का ही है। अरे ताई जी भिखारी है एक नंबर का, ना तो ढंग को खावे, ना ढंग को पेरे, ना ढंग का रेवे और ना ही ढंग का की भेजे। मम्मी जी, ताई जी, अब म्हारा पीर वाला के घर में ज्यान का हा, ब्यान का भेज दिया बे। बढ़िया भेज्या किसे दिन आ थाका पीर वाला, हैं? जद तू परणीज रही है ने, म्हे तो याण का पूरी देखां जेठाणी जी, हैं? आ तो मैं तो कहूँ, इका करम चोखा हा जको अठे म्हाका घर के मायने आयगी। इका पीरिया तो भीखमंगा है। म्हाके तो माँ का लाण का करम ही खोटा है, जको याण की बहू आई है, एक ही ढंग को बेस कोनी ल्याई आज तक। म्हारी नणद ने तो याण को बेस दे दियो हूँ ने, तो इयां फेंके, पूछो मत। नणद बाई सा, इयां मत बोलो। देखो तो जेठाणी जी केवे के म्हारा पीरिया के बारा में इयां मत कहो, क्यों मत कहो है? सच्चाई तो कहणी पड़े है, सच्चाई किया बिना नी तो दुनिया ने काई ठा पड़ी के कियाण का है, कियाण का कोनी। लोग सोचता होला पीरिया बेजा ही चोखा है भाई, है, पर चोखा कोनी है। हाँ भाई, सांची बात है, किया बिना काई ठा पड़े है, बीनणी का पीरिया तो माड़ा ही है थाके। थे तो कहो याण का मंगता है जेठाणी जी, काई बताऊं थाने। भाई मैं तो कहूं यां का भाई ने छोरी दे दी कुण है, कुण दे दी? याण का घरां में कुण छोरियां देवे है? पर कोई हुलो है कि जिसो ही गरीब फरीब जको दे दी, नी तो परणीजबा ने पड़ियो इको भाई नेरो ही। घर तो कोनी रेबा ने ढंग को। ना तो ढंग को घर है, ना घर के मायने कोई सुख सुविधा है। थे तो कहो गैस की टंकी कोनी भरावे पूरी, आधी तो चूल्हा पर रोटियां बणावे आधी बार तो। काई बात करो बाळिया। और कठे साग सब्जियां पड़ी है, कठे और पड़िया, कठे पड़िया हो जेठाणी जी, दही दूध की कोनी है, मंगता है एक नंबर का। गिलास में इतनी काली चाय पीवे, काली चाय, म्हारे तो देखियोड़ा है पछे। भाई गनाई तो माड़ा ही मिल्या है थाने। अरे जेठाणी जी, माड़ा काई है, धा पर ही माड़ा है। अब देख ल्यो ने, भाई का ब्याह में गी र ए पूर उठार ल्याई रा, इतनी सी मिठाई ल्याई, इतनी मिठाई आपां तो गायां भैंस्यां ने घाल द्यां है, जितनी को लावणो ले रही, पीर को सीक को लावणो, बताओ थे, हैं? साची में? ओ राम, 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 राम। बेजा माड़ा है म्हाके बीनणी का पीरिया तो। देखो, बास्योड़ी मिठाई ल्याई। खोटा तेल में बणाई है तो मिठाई इका पीरिया, असली घी के मायने मिठाई पड़ी की इके पीरिया के? अजी है ही कोनी, मने तो ध्यान है, इके घर के मायने काई कोनी जेठाणी जी। देखो, देखो थे, एकर गी मैं तो, हैं, जको थे तो कहो के मने ने चटाई पर बिठाई नीचे, हैं। अब बताओ, मैं कियो भाई, मैं तो सोफा पर बैठबाळी, मैं कठूं चटाइयां पर बैठूं, पर मैं तो म्हारे की कोनी कियो भाई, और थोड़ी देर बैठी, अरे कप के मायने चाय घाल ल्याई, जको थे तो कहो बी कप के मायने नाको ही टूट्योड़ो पड़्यो। ए राम, मने तो बेजा बेकार लाग्यो। अब करम हा, थाने ध्यान है, म्हारे बेटा की थोड़ी उम्र होगी, मिले ही कोनी छोरी, जणी यूं ब्याव करनो पड़्यो बेटा को, नी तो मैं करती याण की ऊं ब्याव, मैं तो डर ही कोनी करती। हाँ, इकी माँ कपड़ा पहरे कच्चे, इयां कच्चा कच पड़्या, दो सूट पहरे खाली, एक धोवे रे, एक पहरे, एक धोवे रे। भाई, मने गनाई तो बेजा माड़ा मिल्या भाई जेठाणी जी हो, पर अब किने केवां, काई केवां। पर म्हाके बीनणी के बारे केवो मत घर की बात, किया बिना तो काई ठा पड़े, कहणो तो पड़ी। सही बात है भाई, बताया बिना कोनी ठा पड़े। ओ तो मैं तो बेस हाल पूरा मोहल्ला में दिखाऊं, आ मिठाई पूरा मोहल्ला में दिखाऊं, इयां काई ठा पड़े कि बीनणी का पीरू काई आयो, सगळा ने दिखावां, इयां का पूर पहरां की मैं जको, हैं? मैं जाऊं मायने। लागे तो बीनणी ने रीस आयगी, भागी है। इयां की ने रीस आवे ना तो सौ बार आओ भलाई, म्हारे तो की फर्क कोनी पड़े अठे। हाँ, हाँ, साची बात है। वाह भाई, अब ल्याया जिसा ही चोखा है। चालूं मैं तो है, यां आयगी थोड़ी देर देखबा वास्ते। चालूं, थोड़ा दूजा घर ही जा रहा हूँ है। आज की बातां तो मिलगी करबा ने। चालूं है। चाय पी लेता। माँ कुण बणाई अब चायां? हाँ, नहीं, नहीं, और कणे, और कणे। ताई जी, और आजो। ठीक है, सावळ जाजो। ए ताई जी तो जद भी आवे ना ताना मार देवे, अठे क्यों बैठी है, अठे क्यों बैठी है? ए घर को काई जावे अठे बैठी हूँ तो। तू तो इयां करजे, इकाळा दोनूं बेस ही ले लीजे, हैं? थारे सासरे जावे जणे ने चार बेस तो होणा ही चाहिए, दो इकाळा बे ले लीजे, दो चार मैं करा देऊं और थारे, चोखा बढ़िया हो जाई। हेलो, हाँ मासी। कुण बातां करे? आपकी मासी हूँ बात करे। सारो दिन मासी के, माँ के, बेना के सागे लाग्योड़ी रेवे फोन माथे। मैं तो थाने कद की कहूँ फोन ले ल्यो, फोन की काई जरूरत है बहुआं ने। एक तो बेटा ने कह री को फोन पाछो खोसणो पड़ी। अरे मासी, थाने ध्यान है, म्हारी नणद का सासरा वाळा तो बिने सासरा के मायने राखे ही कोनी, लेर ही कोनी जावे। माँ, तू म्हारे बारे में बात करे? अरे सच्ची के मायने मासी, जणी तो म्हारी नणद तो महीना के मायने 20-20, 25-25 दिन तक अठे पीर में ही पड़ी रेवे। माँ, आ तो आपकी मासी ने म्हारे बारे में बता रही है। माँ, म्हारी भूंडिया कर रही है, म्हारी काई इज्जत रह जाई, म्हारी माँ। अरे मासी, म्हारी नणद हूँ काई काम धाम तो की होवे कोनी, सासरा में काम तो करनो पड़े, अभी ना आवे काम करती ने जोर, जण बस सारो दिन पीर में ही पड़ी रेवे। हाँ। अरे मासी, अब काई काई बातां बताऊं थाने, तो थाने ध्यान है, म्हारा सासू जी, या, अरे मासी, एक टाइम वो बत्ती सब्जी कोनी बणाबा देवे। हाँ। हाँ, सुबह एक टाइम सब्जी बनवाई, शाम का कदे कदे तो अचारू रोटी खा ली। सच्ची तो थाने भी कोनी छोड़िया माँ। अचारू खा लेणो, दही खा लेणो, जरूरी कोनी रोज रोज सब्जी बणाबा की। अरे मासी, रोटी पर घी कोनी लगावे पूरो, इत्तो हल्को हल्को सो घी लगावे कि मैं काई बताऊं थाने। अरे मासी, अब घणा ही पैसा वाला है तो बींऊं काई फर्क पड़े मासी, पर जीव का तो चोखा कोनी ने, हैं? और एक बेटा की उम्र कितनी बड़ी होगी मासी, बिने कोई छोरी मिले ही कोनी। आ तो ठीक है कि थे लोग मने दे दी जण बेटो परणीजगो, नी तो कंवारो ही रह जातो। मारे ससुरा जी, अरे मासी, मारे ससुरा जी की तो बात ही छोड़ो, कदे कदे तो मारे सासू जी का पग ही दाब दे बैठा बैठा, मैं खुद देख्या हूँ। हाँ। माँ, इने रोको नी तो आ सगळी पोल पट्टियां खोल देई। बीनणी, मासी पाछे फोन करूँ। हाँ मम्मी जी। शर्म कोनी आवे थाने, हैं? सासरा की बातां, खुद का नणद की बातां, खुद का घर की बातां जार थाकी मासी ने बताओ थे। हैं? मारा घर के मायने चाहे जियां चाले, मैं चाहे जियां रेवां, एक टाइम सब्जी बनावां तो के जे मारी बेटी पीर जावे तो नी जावे तो, ए सगळी बातां थाने थाकी मासी ने बताबा की कठे जरूरत है? और नी तो काई, एका घर का इनके सिखायो कोनी माँ? बेने बताबा हूँ काई हो जाई, नी बेने बताबा हूँ काई हो जाई। अरे जापरे पीर जाए जदे। इतनी बेशरम भाभी तो मैं कठे ही कोनी देखी माँ, इतनी शर्म कोनी है ना तो है। मारे बारे में कह दियो कि नणद पीर कोनी जावे, अठे बैठी है, तो मासी ने बताबा की काई जरूरत ही है? बेशरम कोनी, आ तो लुगाई आपा को खून पीबा पर उतरियोड़ी है, हैं? मम्मी जी, थे लोग इतनी देर हूँ मारा पीर की बातां ताई जी ने बतावा, जण तो थाने घणा ही मजा आवा, हैं? इका घर में सब्जी कोनी बने, चटाई पर बैठे, टूटोड़ा कप के मायने चाय पीवे, हैं? हल्का है, बासोड़ी मिठाई भेजी, चोखा कपड़ा कोनी पहरे, चोखो खाणो कोनी खावे, ढंग तरीका हूँ रेवे कोनी, काली काली चाय पीवे। ए सब बातां तो थे कितना मजा ले लेर बतावा ताई जी ने, जण तो थाने बुरो लाग्यो ही कोनी, हैं? और मैं थाके घर की दो बात काई बताई मारी मासी ने, थे तो इयां तिलमिलायगा। मम्मी जी, हर घर की स्थिति अलग होया करे। मारा पीर वाला कन घणो पैसो कोनी, आ बात थाने पहली ध्यान ही, और थे सब सोच समझ र ही मने बहू बणार लेर आया। तो अब ए सब बातां पर ताना मारबा को, मारा पीरिया ने नीचो दिखाबा को, ए सब बातां को काई मतलब है मम्मी जी? देखो मम्मी जी, मारा पीरिया गरीब है तो कोई बात कोनी, बे चाहे सूखी रोटी खावे चाहे रूखी रोटी खावे, लेकिन बे का घर की स्थिति को मजाक बनाबा को हक थाने कोई ने भी कोनी। और थाने काई मम्मी जी, ई दुनिया में कोई ने भी कोई का भी घर की स्थिति को मजाक बनाबा को हक कोनी है, क्योंकि इंसान ने हमेशा खुद को घर देखनो चाहिए, दूसरा का घरां के मायने ताका झाकी नहीं करनो चाहिए। मारा पीर वाला चाहे गरीब है, चाहे भिखारी है, चाहे भिखमंगा है, चाहे क्यान का भी है, थाके वास्ते ब्याव की सीख बे का घर के मायने ज्यान की ही बे भेज दी। थाने नहीं पसंद आवे थे कोई और ने दे दीजो, नहीं पसंद आवे तो मत लेवो, बा थाकी मर्जी है, लेकिन बेने थे नीचो दिखाओ, उल्टा सुल्टा बोलो, ई बात को हक थाने कोनी है। आज मैं नणद बाईसा के बारा में, थाके बारा में दो बातां कोई ने बता री हूँ, जण थाने कितो बुरो लाग रियो है। तो सोचो, थे मारी माँ के बारा मायने, मारा बारा के मायने, मारा भाई के बारा में इयां हंसी उड़ाओ, तो मने बुरो कोनी लागे? हाँ माँ, भाभी केवे तो सही है। मारा सासरा में भी जब बे लोग थाक लोगां की कोई हंसी उड़ावे या थाकी कोई बुराइयां करे तो मन बेजा ही बुरो लागे। बियां ही भाभी ने भी तो लाग्यो ही हुलो। सॉरी भाभी, मैं आइंदा हूँ ध्यान राखूं, मैं यान की कोई गलती कोनी करूं। हाँ, मैं भी यान की गलती अब कोनी करूं। हाँ, थांग मासी ने फोन पर, पर थांग मासी ने कह दीजो, आगे कोई ने नी केवे ज्यूं। मम्मी जी, फोन बंद है, मैं कोई मासी हूँ बात कोनी करी। मैं तो बस थाने सुणार इयां ही केवे ही, ताकि थाने अगर कुछ समझ में आ जावे तो बढ़िया बात है। ताकि थाने आ चीज समझ में आ जावे कि हर घर की स्थिति अलग होया करे। बेस चोखा ही है, मैं राख लेवां। बेटा, वो उठा ले पाछो, तू ही सावल। हाँ, मैं उठाऊं बेस।